लग्गी जोहार होरमरिन, कसे रअदर? एन कुक्कदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरती ख़द्दी परब गही अनैत बग्गे दव बाखदन अरा बधाई चिअदन। और इन्ना एन निमन ख़द्दी धोड़िया डंडी मेन्तोन, नीम डंडिन दव लेकन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, एरा डंडी मेन्तअना ती मुन्द एन ई डंडिन तेंगा लगदन। ई डंडी जे रई ईद विशेष रूप नू ओन्टे जवान सयान परदका कुकोय गही डंडी हिके। एन्ने लेखा ई डंडी गही जे बोल रई अदिन मेना ख़ने पता लग्गी। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई का ओन्टे चेड़ा कुकोय जे रई अदिन एकासे रिझरंग नना खतरी गे, बेचा पाड़ा खतरी गे, अदिगे एकासे बेचो पाड़ो बारी फिकिर लग्गी। आ डंडी नू ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। भैरी माखा पेलो बेचिया युंगुड़ मधी ले चाला गी रे, युंगुड़ मधी ले चाला गी। अयोगी बैरी माखा पेलो बेचिया युंगुड़ मधी ले चाला गी रे, युंगुड़ मधी ले चाला गी। अयोगी बैरी माखा पेलो बेचिया युंगुड़ मधी ले चाला गी रे, युंगुड़ मधी ले चाला गी। अयोगी खीर चेखो, अयोगी बो बिड़ियार गोबा बसके बोस रे, बिड़ियार गोबा बसके बोस। अयोगी खीर चेखो, अयोगी बो बिड़ियार गोबा बसके बोस रे, बिड़ियार गोबा बसके बोस। अयोगी भैरी माखा पेलो बेचिया युंगुड़ मधी ले चाला गी रे, युंगुड़ मधी ले चाला गी। अयोगी भैरी माखा पेलो बेचिया युंगुड़ मधी ले चाला गी रे, युंगुड़ मधी ले चाला गी। अयोगी जतई बिड़ियारा गी ततई रिझला गी चाली गोबरियन मेरा आई रे, चाली गोबरियन मेरा आई। अयोगी जतई बिड़ियारा गी ततई रिझला गी चाली गोबरियन मेरा आई रे, चाली गोबरियन मेरा आई। तो एन कुक्कदन का नीम डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर हन, डंडी निमा गे दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। यानी कि एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन गे वीडियो ने रागे।